तो संगवारी हो, अभी अर्जुंदा पहुँच गए हन सब झन। ये दे हमर दीदी, ये दे दीदी, अउ ये दे बगल में हे भांची। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। अउ आज के डेट हे संगवारी 24 जून। त संगवारी हो, ये बीच में आप मन ला ब्लॉग नहीं बतात रहे हों, अउ ये ब्लॉग ला मैं शूट करत रहे हों, शूट करत हों। काबर शूट करत हों? काबर अर्जुंदा घूमे जात हों, मोर दीदी अउ भांची अउ भांचा तीनों झन मेहमान आए हे। बीच में आप मन ला देखे नहीं मिले हे, एक ठो बर्थडे हमर दीदी के, अउ आज के ब्लॉग में ही आप मन ला देखे मिलही। काबर के ला अभी डेली ब्लॉग नहीं चलत हे घर में, अउ काफी ज्यादा वीडियो बना डार रहे हों, तो ओकरे बीच में अपलोड कर करके आप मन ला देत रहे हों, एडिटिंग कर करके, ठीक है। त अभी फिलहाल जात हन, त ये दे हमर भांचा हे, जेका आप मन ला बतात हों, दीदी मन तो निकल गए गाड़ी धर के। हर एती आओ न भांचा, एती आओ ना जी, ते दे जो जो चेरी, ते दे संगवारी हमर भांचा यही बचे हे, मोर गाड़ी में ही जही, अउ छोटे भाई संग, अउ भांची अउ मोर दीदी चल दे। त चलो अर्जुंदा में देखे मिलही हमर भांची अउ दीदी ला, ठीक है। त चलो आप मन बने रहो आगे ब्लॉग में। त संगवारी हो, अभी मैं सराईपाली पहुंच गया हूँ अउ लोचा हो गए। पेट्रोल सिरा गे संगवारी हो, ते मन पेट्रोल लानना पड़िस दीदी मन। सराईपाली में अभी ठाड़े हे ये जगह, त पेट्रोल अभी लाने हों एक डब्बा। जल्दी जल्दीबाजी में आप मन ला बता नहीं पाए, हम टेनू डहर में एक जगह गे रहे, पेट्रोल टंकी में पेट्रोल नहीं है, सराईपाली में भी नहीं है, वहाँ नहीं, कोई जगह नहीं है पेट्रोल। आज 24 तारीख है, ठीक है। तो आगे का कहानी बताऊँ, सारा परेशान तो हो ही गए हैं, तब चलथन आगे, आप मन बने रहो। त संगवारी हो, अभी अर्जुंदा पहुँच गए हन, आगे पहुँच गए दीदी मन, ठीक है। त संगवारी हो, अभी अर्जुंदा पहुँच गए हन सब झन। ये दे हमर दीदी, ये दे दीदी, अउ ये दे बगल में हे भांची, अउ भांचा ल त आप मन ला बताए हों। तो भाई वो देंगे हाथ मुँह धोथे, हमू मन हाथ मुँह धोथन अउ अंदर चलथन। त संगवारी हो, देखो अर्जुंदा रात के नाइट व्यू में कैसे दिखत हे। अउ ये जगह हमेशा डेली भीड़ भाड़ लगे रथे, काबर दर्शक बड़ मन आत रथे दर्शन करे बर। काबर बहुत भव्य मंदिर है ना अर्जुंदा धाम। आप मन ला तो देखिच डारे हो ये पहले भी। तो चलो आगे चलथन। त संगवारी हो, अंदर चलथन अउ दर्शन करथन। काफी ज्यादा यहाँ के तो बना ही चुके हैं बहुत कुछ, बाकी अब चल थोड़ा थोड़ा शॉर्ट में बताहूँ आज आप मन ला। यहाँ म्यूजिक चलत हे संगवारी हो, गाना बजाना, ठीक है। अउ थोड़ा आज अलग लगत हे, आज आए हैं तो मस्त, आज थोड़ा गाना बजाना अलग सीन है, है ना, बहुत ज्यादा अच्छा है। आज कुछ अलग देखे मिलथे, डेली आए ला डेली कुछ ना कुछ अलग देखे मिलथे। यहाँ भीड़ भाड़ लगे रथे, गाना बजाना चलते रथे, कुछ न कुछ अच्छा खासा, ठीक है। अरे लोग बीच में दे दो। त संगवारी हो, जन नारियल वारियल चघात दीदी मन आगे जात हे, ठीक है। निकालन जी। देखो संगवारी हो, कतका कतका फोटो खींचत हे, गादा गादा जी, गाड़ा गाड़ा मोबाइल मन भर जात हे पूरा। फोटो खींच खींच के ना मेमोरी फुल हो जात हे। हाँ, कोई जगह जाना त ना फोटो खिंचाइए जी, काकरो होय, कोई जगह जाबे ना फोटो खिंचाइए सब जगह। भांची के मोबाइल में ना पूरा फुल हो गे मेमोरी ह। काटे बर लागही, काटे बर लागही। अउ खींचा। वो देखो अभी ले ना भर्ती होतेच हे मोबाइल में फोटो ह। ला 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 ला, खींचा खींचा। हाँ, देखात हे कैसे फोटो खिंचात हे। चलो चलो भाई, के कतक टाइम रही। त संगवारी हो, गाना बजाना चलत हे जगह, अउ फोटो शूट चलत हे हमर फैमिली के। हमर दीदी हे, भांचा हे, भांची हे, छोटे भाई हे, सब जी के फोटो शूट चलत हे जोरों शोरों। अभी भी ना मोबाइल में ना, बस कोई जगह जाओ, दर्शनीय स्थल कोई जगह जाओ, हमर अभी की युवा पीढ़ी के आदत हे मोबाइल निकालो अउ फोटो शूट करो, खींच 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 खींच, बस यही काम चलथे सब जगह, है ना। अउ हमर अर्जुंदा धाम खूबसूरत से नजारा दिखत होही, अच्छा से देखो, रात के सीन हे, लाइट साइट पूरा डेकोरेशन निकाल दे। जब स्टार्टिंग होइस ना, तब बहुत सारा डेकोरेशन हो रही जोरों शोरों से। मोर ब्लॉग में आप मन देखे हो, नवा नवा व्यूअर होही ते मन ला पता नहीं होही जी, ठीक है। तो अभी चलतेच हे, देखत हन कतक टाइम में चलही, तहन चलबो। तो संगवारी हो, पूरा कंप्लीट हो गे दर्शन वर्शन जो कुछ करना रहिस। और जतकी ज्यादा रात्रि होत हे, ओतकी ज्यादा भीड़ भाड़ होत हे। काबर आप मन ला गाड़ी दिखत हे साइड में दी, और ये साइड अंग ले भी हल्का फुल्का अंधियार होथे, मौका में दिखत भी होही, ठीक है। तो ऐसे दिखत हे, भीड़ भाड़ होत हे, तो दीदी मन आत हे तहन निकल। और मंदिर भी कुछ खूबसूरत से दिखत हे इस प्रकार से, ठीक है। तो चलो चलथन बाइक जगह और निकलबो। ये दे हमर स्कूटी संगवारी हो। तो चलो चल, हाँ? का जी? लाइक नहीं करे। लाइक, लाइक सब्सक्राइब करहू कह दा ना जी। हाँ, बटन ला दबा दू कह दा। हाँ, चलो, चलो, चलो। त संगवारी हो, ये दे भांचा बैठे साइड में और निकल गे, और पानी थोर थोर गिरत हे, ठीक है। चलो आगे घर में मिलबो। त संगवारी हो, अभी करीब 9 बज गे संगवारी, 10 बजने वाला है, ठीक है। अब मैं फिलहाल अभी घर पहुंच गया हूँ और भांचा भी घर चल दे, दीदी मन सब जी आप अलग-अलग घर है ना, दूर-दूर, आप मन ला पता होही, डेली ब्लॉग देखथा ते मन, काबर कि वो अलग घर है, हमर अलग घर है। त आप मैं घर में आ गए हूँ, अपन घर ही घर में खाना पीना खा के आराम करही, और मैं भी आ गए हैं और मुँह कान धो धोई के वीडियो ले स्टार्ट करे हूँ। और रोशनी ला देखबो का करत हे। तेकर रिएक्शन देखो, कोई खुश है कैसे त मुँह ले दे फुलो रिसाए होता, कैसे नहीं आते क्योंकि बाकी दे आप काय ते त ठड़े गोठियाने कछु। का गोठिया? अपन मेला देखे गे रहिस, मोला लगिस नहीं। तो लगे नहीं? ओकरे भी रिसाए? हाँ। सॉरी। काल नेक्स्ट टाइम लेगहूँ ना। हाँ। त मुस्कुरा दे, स्माइल दे दे। त चल, काल मिलबो कभी। कैसे कहूँ? बढ़िया, काल मिलबो संगवारी हो कभी। काल मिलबो संगवारी हो, तो बाय।